संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। त आवा संगवारी हो, आज के आप ला ब्लॉग वीडियो में दिखाबो, हमन गमरसिली कांकेर रामायण में गे रहेन। तो जावत जावत जतका भी घटनाक्रम हो हे, हमर गतिविधि हे, ओला जम्मो चीज ला आप ला दिखावत हन। अउ वहाँ जाए के बाद का माहौल रहिस, कैसन ढंग ले हमर व्यवस्था करिन हे, अउ कैसन ढंग ले बिदागरी करिन हे, अउ का हमन कमा के आन उहाँ ले, अउ का दे के आन हमन उहाँ ले, वो सबो चीज ह आप मन ला ये ब्लॉग के माध्यम से दिखही। तो आप मन बिल्कुल प्रेम, मोहब्बत, मया अइसने बनाए रहो संगवारी हो। अउ आप मन? बस वही है मोरो आशा। जी, तो आशा को आशा बरकरार रखना, पर निराशा नहीं करना है। जय श्री राम। जय श्री राम। हाय नहीं, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। गांव में हमर संजय भैया के घर, निषाद जी के घर में आज रामायण छठी के कार्यक्रम है और मालती मानस परिवार कांकेर के भुइयां में जाके, गमरसिली में जाके रामचरित मानस ला भजे के प्रयास करी। तो हमर जीतू भाई, आप ला कैसे लगत हे? मजा आ। चंदू भाई? बहुत अच्छा लगत हे भैया मन के साथ संगति है। जय श्री राम। हमर चंद्रा भाई, हमर महेंद्र भाई और हमर कोना भैया से मिला, बंद करना, बंद कर। कोना भैया। ये आओ, ये हवे सगे भाई हे मन। ओकर नाम महेंद्र निषाद, एकर योगेश निषाद। और ये हमर बेंजो मास्टर, हम ओला जानथों मैं कौन। और ये हमर ड्राइवर प्लस तबला वादक। जी, जी, जय श्री राम। जय श्री राम। प्लस कोरस, प्लस प्लस है पूरा। और हमर मैडम, मैडम आप गोठिया। 2 मिनट रुकूं भैया, 2 मिनट ना। संगवारी हो, अभी हमन आ गेन कचांदुर में। कचांदुर का जिला रे? बालोद जिला हे का? ये बालोद जिला हे का? बालोद जिला कचांदुर। मेडिकल है। मुझे थोड़ा सा 2 मिनट। मस्त। ये भैया के कुछ काम आ गे तो ये रुके हन दे थोड़ा देर। ओकर बाद के घंटा के रास्ता है? हाँ। मतलब 2.5-3 घंटा। लगभग 120 किलोमीटर हमन आ गेन, अभी लगभग 30 किलोमीटर आ गेन ना, मतलब 100 किलोमीटर के दूरी अउ पार करना है हमन ला। चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। मांगे न केवट नानी। गजेंद्र मेडिकल गे रेहेंव, सर्दी दर्द ले गोली मंगा हूँ। बोला। दिखा, कौन है सर्दी दर्द ले? सर्दी गोली मंगा हूँ। एकदम। ये दे बेचारा सर्दी गोली डाले। हाँ, हाँ, भगवान। खोल ना एक बार। कैसे दिखथे? कौन सी नदी जीतू भाई? गंगरेल बांध। गंगरेल बांध है भाई। हाँ, गंगरेल बांध के कैसे? गंगरेल बांध। जलप्रपात। महानदी। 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 बहुत बढ़िया। ये जी। मैडम, मैडम, ए मैडम, कौन जगह हरे? महानदी में पापा साथ अरे महानदी है भाई। मैं देखे रहे ब्लॉग में। बहुत घूमे। महानदी। रूप रंगली अमृत माया के दीवानी तैं मोला कर दीवाना तैं मोला दिखा दे। इसने कहा था कि सामने देख के कुछ जाना। हैं? सामने देख के कुछ जाना। संगवारी हो, हमन आ गेन अभी का जंगल झाड़ी। जंगल झाड़ी में। अउ ना, अभी नरहरपुर वाला गांव देखे हो? बहुत कुकुर। हाँ, कुकुर हे, गाय हे, बहुत सुंदर नजारा ला पार करत हमन जावत हन। बहुत ज्यादा अच्छा हमर प्रकृति हवय। अउ का कथे, कौन कौन नरहरपुर के हरो ते मन बताहू कमेंट करके। हमर मंजिल अभी ज्यादा दूर नहीं बचे संगवारी हो, लगभग 20-20 किलोमीटर बचे होही, कम भी बचे हे, है ना। चलो अभी जाथन, अउ एती ना बहुत छोटे छोटे गांव हवे, एकदम मस्त। मतलब जावत हन तिहा 30 घर के बस हवे बोलथे। तो यहाँ लाइफबॉय साबुन बहुत महंगा मिलथे गांव में। हाँ। अउ ये गांव में चाय ह 25 रुपए प्लेट हरे। हाँ। अउ समोसा है। अउ समोसा 30 रुपए का। तो खाए बर जरूर आहू। चाय खाना। चाय खाना, नाश्ता पीना। हाँ, बस, बस, जय जोहार। चंद्रू कुकुर ज्यादा दिखते लगता है, कुकुर पीछे जाते हैं। ये देखो गाय। वाओ। पता ले जा रे, पता ले गाड़ी वाला। है? हाँ। हाँ, बोल, बोल, बोल। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा, ले जा गाड़ी वाला रे, बोल के, मोरे नाव के, नारा, नारा रे, पता ले जा, पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। माटी खाल वाला देखत हे। वाओ, सौंधी, सौंधी महक। पानी गिरत हे। पानी गिरत। पानी गिरत हे, नहीं गिरत हे? पीछे वालों का क्या हाल चाल है? एक नंबर। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। ओ गांव के तीर में आ गे हन, ओ गांव के तीर में आ गे तो हमला मिल गे छीन। अउ छीन से हमर बहुत पुराना रास्ता है, काबर कि जब भी हमन मानस यात्रा में निकलन ना, तो हमेशा हमन ला मिले छीन, तो हमर बहुत यहाँ दे। ए, दे, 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 मन, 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 मन ना। हाँ, लेकिन मैं गिरा हूँ। ए, ज्यादा नहीं, ज्यादा नहीं। मस्त है जी, मस्त है, मस्त। रुक ना, वैसे मत पीना। मैं भैया, भैया, भैया। मैं आराम से, आराम से। हाँ। ओती, ओती, ओती। इमन सेल्फी ले। चलो, हाथ पैर धोना है और बढ़िया कुआं है साहब। देख। 40। ये दे दे, कैसे कैसे कर? चालू हो गया, पानी चालू हो गया। Success, mission successful. अउ एक भाई मन गोड़ हाथ धोवत हे, तैयार हो गए। देखो हमर थोड़ा से। बंद कर दे दीदी, बंद कर दे। नहाई ना। ए भाई, अरे कैमरा वाला दीदी नो। दीदी बंद कर दे तो। ए, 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 उदबिरी। भैया बंद करवा दे तो। ऐसे। डाल दे, डाल दे। उदबिरी से नहीं करते बच्चे। जुगाड़ ऐसे करथन भैया, जब बंद करे जाथन तब भर देथन। ऐसे एक नंबर। हाँ, ऐसे। ये बहुत दे। बुलेट रात में। बहुत। लेकिन भैया, जग। जग। चलो। है ना, तो सबसे पहले जो पाँव धोवा लगा, हमको इतना ज्यादा अच्छा लगे बोला, है ना? ए, देखो जी, हालांकि जंगली कथे, लेकिन जंगली में ना जो कैसे कथे नहीं का जंगलपन है, इसे कि नहीं देखे, लेकिन वो जंगलपन नहीं, वहाँ असली संस्कृति और संस्कार बसे। हाँ, असली संस्कृति और संस्कार ये जंगल में ही मिलथे। अगर राम भगवान जंगल में नहीं आ रहे तो इतना तो राम नहीं बन पाते। तो देखो, ये देख, मस्त सब सबसे मिलके बहुत ज्यादा अच्छा लगा। हाँ भैया। माँ बाबू मन सर एक ठन हाँ, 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 बुला ना, बुला ना। और ये हमर संजय भाई है, जेकर माध्यम से आज हमन ला अतक दूर आए के मौका मिले हे। और माताराम, पापा जी कौन है? ये पापा जी, माताराम। अच्छा, ये पापा जी है। चलाओ। अउ हमर संजय भैया के माता पिता ल मिलाए बर जात हों। माता जी का नाम है जी? बिंदाबाई निषाद। और पिताजी के? सीधेराम निषाद। ये हमर माताराम बिंदाबाई निषाद। हाँ, बिंदाबाई निषाद। के झन लोग लइका है दाई? दू झन बेटा के बेटा है बाबू। अउ दोनों झन के बिहाव हो गए? दोनों झन के। ओकर 14 साल, 15 साल के नंबर में ओकर आहे बड़े वाला। मतलब रामे आहे। लंबा समय में आए। 14 बरस के बनवास के बाद। हाँ, हाँ। मतलब राम आहे गा। राम आहे। अउ तारही दाई, टेंशन मत ले। लइका मन तो असली धन है वो। है नी? हाँ, ये दे हीरा बरोबर बेटा है संजय भाई। हाँ। 14 साल ले नौकर रहे हूँ। हाँ। तो 14 काठा धान ला दिस। अच्छा। एक दिन में मैं 14 काठा कमाए हूँ। हाँ। और 1400 पैसा तो मोर दाई हा मारे ला कूदे। 3 दिन, 3 रात ले मैं घर में नहीं आया। अच्छा। ऐसे तपसी काटे। तो सियान मन जो तकलीफ पाए हुए हमन नहीं पाहन, लेकिन अब खुश है बड़ा सुग्घर हमार संजय भैया। बहुत सुंदर लगिस आपके यहाँ आके। और आप मन आए भैया, हमन ला बड़ा अच्छा लगिस। ये मौसम है तो हमन ला समय देव, उतरे हमर बड़ भाग के बात है रे। न साड़ू? अब ये हमर साड़ू, ये साड़ू हरे का सांप वाला धुमाल ले लो। मिले, मिले, मिले। हाँ, सांप वाला धुमाल वाले मोर बताइस मोला। भाई हरे। लोक कला मन भी चलाते थे। और बांस वाले धुमाल आप मन यूट्यूब में सर्च कर सकते हो। ग्राम डूमर पानी। कार्यक्रम के का नाम है? मोर जहुरिया। मोर जहुरिया लोक कला मंच, आप मन भैया के देखो, बड़ सुघर कलाकारी है। अइसने नान मन हमन कलाकारी नहीं, नहीं, आप मन कलाकार भैया, आप मन अब हमर डहर आप मन के स्वागत हृदय में, राजनांदगांव जिला में। बिल्कुल भैया, बिल्कुल भैया। तो बहुत बढ़िया भैया परिवार, सब झन के संस्कार देखते, सब झन के मया प्रेम, बिल्कुल बहुत अच्छा सगा पहुना मन। कौन गाँव है बाबू? हमर गाँव धीरिया रसियान, राजनांदगांव जिला। नीचे आए हो उठा। हाँ, बाघ नदी। हाँ, बाघ नदी, अरे पूरा झंडा मन झंडा के बाघ नदी। ठीक, ठीक, ठीक। अब मछली मारे होगा मैं। अब आबे तब फोन नंबर रखे रहे, कॉल करबे, हमर घर आबे। ए, अउ हमर मैडम जी ह सुपर स्टार मन सन मिलत हे। हाँ। काबर ये मन गृहिणी हरे, अउ ये मन असली सुपर स्टार है नी? तो ये मन सब दीदी हरे। अच्छा, सबो झन मिंझरा है ना? भाभी मन, दीदी मन, मौसी मन। चल आना था, खाना था वो। नहीं ना, छोड़ के। कौन है बाबू? वाह, जय श्री राम। भैया, एक ठन फोटो लेथन भैया मन से। आज आना था। अउ हमर भाई के साउंड सिस्टम लगे रहिस हे, बहुत जबरदस्त। नहीं, बिल्कुल। बहुत जबरदस्त भाई। हाँ, हाँ, हाँ। मतलब कुछ रहिस होही, लेट होही, समस्या रहिस होही, नहीं पता मोला, लेकिन ना लेट होके रहिस हे, लेकिन बजिस ना, मन तृप्त हो गए, बहुत जबरदस्त। कौन गांव के भैया? कहाँ के? सिंगार भाई। सिंगार भाई। जस्ट पड़ोसी गांव। लोक कला मंच वगैरह में करो। मोला लगिस हे थोड़ा सा, काबर से आपके जो सिस्टम में देखे ना, लोक कला मंच। नहीं, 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 कोई दिक्कत नहीं। बाकी बहुत अच्छा निपट गए, शांत हो गए, 2 घंटा ना तो अच्छा कार्यक्रम निपट गया। हाँ, मतलब मौसम के पास ये लास्ट में। आप लोग कैसे लगे? ठीक लगे। प्रयास है कुछ और करें। नहीं, अगर कुछ कमी हुई तो ना, ना, ना। मन धन्य है कि आप जैसे साउंड सिस्टम मिली, कितना अच्छा, बहुत अच्छा लगा। का नाम? हमन राजनांदगांव जिला, ग्राम धीरे। हाँ, हाँ। कहाँ जिला पड़थे? राजनांदगांव। हाँ। ठीक, ठीक। फोटो खिंचाता ना? ठीक है ना? हाँ। चल। मोर मन अति प्रसन्न हो गए हैं। देख, ले, ले, ले। ले, ले, खड़े, खड़े। तो संगवारी हो, पानी ह बरसे लाग गे हलकरहा हो। सबो झन ओरछा में बैठे हे, खड़े हे। हाँ। है ना जी? हाँ। ये यादव जी घलो हे हमर संग में। हाँ। कैसे यादव जी? हाँ जी, हाँ जी, राम रतन यादव जी। राम रतन यादव जी। गंवरसेली। गंवरसेली निवासी। हाँ। पानी बड़ा गजब गिरत हे। हाँ। तो रोहो पोहो कर दिस गा। योगेश, सौंफ सुपारी मांग। लिख के दिखा। ये दे, दाई समझ गे। योगेश भाई, योगेश भाई। ए हंसवा, आज हंसवाबो आज। योगेश भाई। ए हंसबे नहीं करे यार, ए हंसवाओ आज। गाड़ी चलाहूँ नहीं, मौसम को आज जाबे ते। गाड़ी चलाहूँ नहीं, मौसम को जाबे आए। ये मन सूत जी, एकर मन के कोई भरोसा नहीं है, ये तो बार सूत थे। नहीं ना। भाई मोर जगह है वो, मैं आगू नहीं छोड़ों। मैं हूँ। हाँ, मैं बैठ नहीं। ओ डागल, डागल। एक कोना कहाँ से काबर नहीं करता मैं? एला हंसवाओं जी। त? हैं? तभी यहाँ से का? ये। आज श्रीदेवी बने जी। आज श्रीदेवी बने, श्रीदेवी। हैं? हैं? बर्थडे? वाह, तभे विश करत गा। हैप्पी बर्थडे योगेश भाई। Happy birthday. Happy birthday. Happy birthday. Happy birthday. आओ। वाह, मतलब, सुन ना। सुन, योगो। सुन ना, ए। ए, रे, रे। मतलब, मैं हाँ, सुन ना, मतलब, मैं हाँ, दूसरा विश करना तुला। ये मन लास्ट। हाँ। हाँ, हाँ। पहले वो करिस हे, तब मैं करे हूँ। हाँ, माता राम, एकर बर्थडे हरे आज। केक काटबो कहाथे, लाए। ताजा खा, ताजा खा। लक्स साबुन की रे। केमिकल है। हाँ। केमिकल है। सुन ना गजन, ते अकेला जाओ, गाड़ी ला। हाँ, जाबो न, जाबो। आए? वाह, 1 बज गे दाई। चल, गाड़ी लाबो, गाड़ी लाबो। ये मजाक करत हो, गोठियाथे। गोठिया डरथे, मजाक करत। एक कॉमेडियन है, कॉमेडियन। हाँ? वो सही में बतिया गे ते हैं। कॉमेडी करथे, कॉमेडी, कॉमेडी। तुम सब तुम बोलो, बोल, बोल, बोल। मैं ऐसे, ऐसे कर दूँ, मोर दिल से। लड़का बड़ सुंदर है। ये दे सुशील है, देख, ता? लड़का बड़ सुंदर है, और लड़का गूंगा हो गई, ऐसे मजाक। नहीं, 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 वो मजाक करत दाई, बोल मजाक। जी, बोलो भाई, हो गया। ए, भाई। भाई। काय मैं तोला देखेंव ना, तो एकदम हमर माँ असन लगा, एकदम सेम। बोल ना जी, वो कसम बात कर। ए जी, ए सुन ना, सुन ना जी, एकदम हमर माँ असन ही सेम, है ना? एकदम सेम। संगवारी हो, देखो, अतका ज्यादा मया दुलार मिलथे ए नोनी ह ना, बहुत, और मतलब उतना टाइम में हम व्लॉग बनात हवन। एकरो चैनल है जी, का चैनल है? निषाद सीजी रानी। निषाद सीजी रानी। निषाद सीजी रानी। निषाद सीजी रानी। तो ये हमर बर गिफ्ट ला है संगवारी हो यहाँ दे। मैं ना एकदम एक्साइटेड थी आपसे मिलने के लिए, भैया से। मैं जैसे बताया ना कि मातू निषाद आत हे, मैं कह रही थी, भांची, मैं एक बार मैं आऊँ, आऊँ, ऐसे एकदम। गाँव भी आने वाली रही से, ओकर पेपर है ना कल। हाँ? ये खास कोंडा गाँव है। अच्छा, खास। सब भांची हरे एक के झन, मम्मी पापा ना कोरोना में एक के दिन दोनों झन खत्म हो गए। तो अभी हाँ, मम्मी पापा टीचर रही से। रथो काकर साथ? अब भाई बहन रथो का? चार में रहते हैं, बड़े भाई? हाँ। जॉब में? नहीं है, वो पापा आपके, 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 आपके। मेरा नहीं लगा है। वही तो, पापा के मतलब टीचर में, लेकिन टीचर अरे वाह। नहीं दे रहे हैं। अच्छा। तो वर्किंग लगा है। ठीक। नहीं, नहीं, होगा, होगा। बढ़िया है। नाव का है, नाव? हाँ? मेरा रियल नाम अनामिका निषाद है, लेकिन चैनल निषाद से रानी से खोले हूँ। नहीं, रानी तो रथे ही निषाद में। बहुत बढ़िया। और कौन से गोत्र हो? भक्त। अच्छा, हमर डार नहीं हो का जी सन? होथे हमर सर, अरे, हम लोग बड़े। अच्छा, लेकिन हमर डार रही तो चैनल के माध्यम से राजनांदगांव जिला में आ जाबे ते। मैं हाँ बेटी हरव साथ। अपोलो कॉलेज दुर्ग, वहीं से हमर घर ज्यादा दूर नहीं। अंजोरा, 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 अंजोरा अपोलो कॉलेज वहीं तो लगा हुआ है एकदम। राजनांदगांव मतलब अंजोरा से ना 8 किलोमीटर है हमारा घर। कभी आना होगा तो आना। धीरी है, धीरी ना? हाँ, धीरी। मइके है पाटन। कुंवारी रहे तब से करो वीडियो, तो शादी सगाई में पूरा हर चीज। बहुत लेके होने है, एकदम मालती तिवारी हो। एकदम आपका आवाज तो सरस्वती मैम के गले में। सब झन शादी में खला तर बुआ मन है एकदम मस्त है करी। हाँ, बुआ मन। चलो जी, हाँ। अभी तो नहीं आया भैया। कहाँ है? नहीं, रहन दे नोनी। मस्त रहा, खुश रहा। मस्त दूल्हा राजा मिले तोला। मस्त, मस्त तोर चैनल के नाम रानी है, तोला रानी बना के राखे। बढ़िया। ए देख, क्वांटम देखा दे दे, भाभी जी है। तो लेवो संगवारी हो, गंवरसिल्ली गांव ले कांकेर के समीप के गांव है और यहाँ ले हमन निषाद जी यहाँ आए रहे। अब जाए के बेरा हो गए, आधा रात तक जगात हन एमन ला। ये दे सब झन जागत हे। 1:17। अब हमन मन के विदा एकदम दमान बेटी वाला करत हे मन। बहुत अच्छा लगिस निषाद परिवार में। और ये हमर कैमरामैन साहब, बहुत अच्छा लगिस भैया, हर मोमेंट ला कैप्चर करे हे घर परिवार के, तो बहुत अच्छा लगिस। मैडम, ले जावा, जावा, जय जोहार। जय जोहार सबो झन ला। राम राम। अब आपो मन दया मया अइसने रखे रहू, और जब भी मौका मिली बुलाहू, हमन आबो। ठीक भैया, बहुत अच्छा लगिस आपके परिवेश यहाँ के। अउ आबो ना त पाँच मंजिला बन जे रही। चलो।